बेरा पता ना काहे मने में उदास बटे। तो रोज हमर जीजो फोन करके तनी बतिया लेना, ये बेरा तो लागता ना कि उनके हम यादें नहीं किया तो वो दिमाग एकदम खराब हो जाला। अपनी मन से ना फोन करिया, हम फोन कर दे तो कहिया कि बड़ी ढेर दिन पर याद कइलू हऊ। पता ना कहाँ से ऐसा जीजे सब देखी ना पूरा जितना हमार सखी सहेली बाड़ी सब उन्होंने का जीजा फोन करके रोज तीसरे दिन दूसरे दिन फोन करी हाँ सब। अब बतिया से एगो हमार जीजा पता ना क्या खा के पैदा भइल हम ओकरे पर फोन करके अब बतिया ले तनी। हेलो बलमुआ चाप खात है का हाल बा? बलमुआ चाप बहुत अच्छा लागेला हमरा के। छी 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 काहे में कोनो बलमुआ चाप डायरेक्ट ऊ नाम थोड़ी धरत तनी। जीजा ही का वाला चीज के बलमुआ चाप कहल जाला? आज बुझाता खाली मजाके करबू आ गोड़ ओड़ ना लगबू का जीजा के न त उठावेलू तो छोट रहलू गोड़ त लागतानी जी, गोड़ लागतानी, हाथ लागतानी, कपार पूरा ऊपर से नीचे लागतानी। हां वो तीन कोनवा लागला। हां अब बताई ना कि बलमुआ चाप के कहल जाला। ना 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 ले बस समझ जा कि बलमुआ चाप। अच्छा ठीक बा, काहे कर फोन कइलू ह? हमार हंसी आता आपको बतिया सुन के। अरे तोहार मीठ मुस्कान है जो अजिया बोली बा ऊ हमके अच्छा लगता। फोन करी हम आपको तो माने हमें यादें ना आई ना तो हम सोचनी कि रहा हम ही याद कर ली। देखा तू याद आवेलू लेकिन डर लगेला कि सास जी या सरहज जी तनी डर लगेला। डर लगेला? हाँ कितना डर लगता जी आपको? अब देखा डर ना लगित ना तो तोहा के कोरा में कस के बोरा में लेके जाके करती प्यार। हाँ एगो बात कही और आपसे। एगो ना सुना, अब खूब तरसा तनी हमके एगो ना तू 8 गो चुम्मा द हमरा के। कहला कि तनी दीदी से लेत रहब चुम्मा। देख लो अब तोहरी दीदिया से चुम्मा ले तनी तू द दो मा कौन तू बाटे का है दीदी नहीं थी रे पूरा में सभी सहेली बाड़ी सब कुल गाड़ी सीख लेली सो हमके पता ना कहिए सिखाए बा। अरे तब तू बोलैबू तब ना आई सब काम में देरी का तो कोनो बहाना लेके बुलावा ही ना कि अब अरे तो मैंने ससुरारी ले खातिर बहाना करी हम। तोहरी बोलौला से ना ना आमा जी हाँ। कहियन, सास जी कहियन, सरहज कहियन, भौजी सार कहियन जे तब ना काहे घर का हम ना हई। हाँ ऊ बात समझत नहीं लेकिन अब तू बोलेबी तो दूसर बात ना होई कि भाई साली या जीजा जी के बोलावा गलत बात हो जी ना, गलत संबंध सब सोचे लगी। अच्छा तो माई कोई तो है ना ना तू कहू तो हम आज ऐसा कोनो बात नहीं अच्छा के। सब बतिए ना करबा बेतने में जान लेनी कि कितना अच्छा अच्छा पानी अच्छा में सॉरी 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 रखतन मैं मत रखा। तो खीस बरा देनी तो हम का करी बताई ना। अच्छा ठीक बा हम आवत नहीं। है तो नहीं सच में। हाँ लेकिन हम सिखाए तो के गाड़ी ठीक ना, लेकिन भर पेट हमके एगो चुम्मा देवे के पड़ी। का भागे के बाटे मान ला कि तारा ओठ के लालाई हमके निक लागेला ना। अपनी दीदी के देत रही आ तोहरी दीदी के चाय डलाई नहीं तो अपनी दीदी के अच्छा दे। ठीक है बा हम आवत नहीं। ठीक ठीक बा गाड़ी सीखा लागेला ना कि एकदम से न सच में ना पागले लागे ना ना होशियार लागे ना पूछो मन में आई तब बारात रही खीस बरा के रख दे। चलो ऐसा कोनो बात नहीं कि अपना ससुरारी आ गए बहुत ढेर दिन के बाद ही आ गए बने यादो आवत रहल कि आई कि ना जाई। अब बिन बुलाई में हमार कैसे आदमी आवेला। चलो टेंशन नहीं के, अगर सास नहीं याद कैले तो भौजी नहीं याद कैले तो सार हमार याद नहीं कैले तो कम से कम भैया लोग साली तो याद कैले बड़ी मीठ मुस्कान ओठ इनका कितना मध नियर लागेला कोनो दिक्कत नहीं के याद कर ले बड़ी तो जीजा कबो हाजिर रही। भैया लोग रोज देखत रही भले रजाई में देखत नहीं ना बैठ के चाहे खटिया पर चाहे कुर्सी पर तो वीडियो देखत नहीं का सीन चलता जीजा साली वाला। हाँ अरे हाँ अम्मा जी ठीक बानी ना? हाय ले हाँ ठीक है बानी। हाय ले का हो रउआ खातिर हम ले आइल बानी सम पपड़ी मिठाई ले आइल बानी अंगूर में बाटे। अरे बाप कितना सेवा कैला के का जरूरत रहे तब बताई पाहुन ठीक बानी ना? सब ठीक बाटे। अच्छा घर परिवार रहू सब बढ़िया बाटे। कहतनी कि याद आवत रहला ससुरारी का। अरे कौन बात ए पूजा पानी पिए के लिए आवा हो जीजा के। जीजा गोड़ लागत तनी खुश रह गोड़वा ना भेटाइल ऐसे। अच्छा ठीक बा पाहुन करी बार बटे जा कहत रही कि हजामत बनवनी है का रास्ता में ना उ तनी बेलथरा रोडवा एगो ना बात बताई फंस गई नहीं है। सुनी ना का लेके आई नहीं है मिठाई लेनी है अम्मा जी पानी पिए के ना लिए मिठाई का पूछी हो हैया का हाँ वही में बाटे लिए के तो पानी पे जाए पाहुन घर में पी ली तब पानी होनी घर में इतना छेका ये ना कि का बतलावे
के अरे खाए खातिर ना मजी लेके आइल आवाज बनी। ही जाया अपन अब देखी रसड़ा बाजार से अच्छा से हम किनिए कि ससुरारी में बढ़िया बढ़िया मिठाई लेके जाई। अब खराब भुरली भार लागल ना लेके आईब। अच्छा पाहुन हाँ बोली। तो बताई बुचिया के समाचार। हाँ राउर बेटी का समाचार बंदना ठीक बाड़ी। उनकर चुनमुन और सोनू जन बड़ा लड़का बड़का का लड़का वो ठीक बाटे। बड़का का लइका मतलब हमार बड़ लड़का सोनू है। अच्छा से बतिया वाला अच्छा पैदल गल चली ठीक बाटे। अब तन थकल बनी इंदिरा जंक्शन से आयल बनी। अब चली बलिया जाए के बाटे। इंदारा का कर चल गइल। अरे तनी घूमे घामे ठीक रह ठीक ना। ठीक बा बुझेबे ना करला कि को एक पैसा का दिमाग हो कि ना हरे। हम जनते के सन पागल में त अपन लड़की का बियाह है ना कर दी पागल से बस। और तो कबो खीस भरेला बोले के मने ना करेला। बाप रे बाप। पानी पी ले ना। हाँ पानी वानी पी ले। आपकी मिठाई से बढ़िया मिठाई माई लिया के रखले रहलिए छेना का। आइए साली जी तार होठ के एकदम मीठ मुस्कान हमके ठीक लागल बहुत अच्छा। आ कहाँ वनी है बैठे मैंने कि चेहरा का उतार देनी साली जी। मैंने क्वेश्चन तो उतार देलू कि एकदम उतर जाला कि एकदम पूरा बारिश गिर गइल बाटे थम गइल बाटे। हां कोतरे नी गाड़ी ना सिखाए हमरा के। सिखाई काहे ना सिखाई। कही हम सब के सीख लेल एगो हमई के लेके गाड़ी सकी एके कुछ होइबे ना करेला। तो के गाड़ी पर बैठा के सिखाई बुलेट पर बैठ के सिखाई जीप स्टैंड पर चल के सिखाई। बाप रे तब त आप नहीं रहब त हम बैठ के घूम लेम। आ सुना तो आके रसड़ा बाजार में जाके बाजारी में बैठा के सिखाए का दिक्कत बाटे। जीटी रोड दिल्ली रास्ते गली भीड़ में मत सिखाए हम नतिया मत जाने चल जाए डर लगी। अब रोड एकदम से ना साफ रही ऊपर सिखाए हम जन पर गाड़ी घोड़ा ना आए सब। उसे का दिक्कत बाटे हमके ना सिखावे के बाटे। तो आके हम जूहू चौपाटी ले जाके सिखाएं कि बलिया जिला सिखाएं। हम मरल नहीं की जा ठीक ना। मैंने काहे हंसत हूं। हंसत ऐसे माने एक मैंने रोड पर ले जाके सिखाए हमरा के त कहूं दो हुक्म अच्छा चल ठीक सिखा दे तोरा के। तो चलिए चला देरी काहे कइली चला चला आई चला हो भैया क्वेश्चन कोनो बात नहीं के। साली है तन सिखा ली लेकिन सालियों से तन मन सिखाए तो तनी चुमा ले कि ना ले बस मजा लेवे को अपनो काम निकलत रहे उनकरो काम मिलत रहे। काहे से कि 2-4 महीना पहले से टाका भिड़ल बैंकरा से इनकर ओठ के लालाई देख के ना साला मन हमार फिदा हो गइल बाटे। एकदम जब इनकर से चुम्मा लेना ना एकदम दिल में आनंद आवेला। आ सात समुंदर जब ढुक जाए ना एकदम गहराई नियर अच्छा आवेला। भैया लोग देखत रही भले खटिया पर बैठ के देखत रही चाहे कुर्सी पर चाहे भुइया। अब देखत ना साली से कितना मजा लेता नहीं बस हमार वीडियो देखत रही अगला टेक मशीन लागता ठीक बा। बस सब्सक्राइब कर मत भूलब जा खाली देखते रह जका वीडियो देखी साली जीजा में प्यार का होला। आ सिखावे जात रहनी मोटरसाइकिल देख ली आई।